अदा जीअण उन्हनि जो ठहे थो जन के मदीने वारे मीर सां मोहब्बत हुजे। अरे दुनिया जा यार फानी थई, कूड़ियूं यारियूं थई, बेवफा मतलब परस्त थई। को ॾींहं जो यार, को 5 ॾींहंनि जो यार, को महीने 5 सालनि जो यार। पर हिकिड़ो ॾियारो ईंदो सभु यारियूं टुटी वेंदई, सभु दोस्त छॾे वेंदई, पर चीचल मां बि जुदाई करे वेंदई, अबो बि धार थी वेंदई। जेॾी महिल लाश तुंहिंजो कांधी खणी हलंदा, घर जा भाती रोई पिटे घर में मोकिलाईंदा, के कांधी जी कब्र ताईं हलंदा। पोइ जॾहिं कब्र में दफ़नाईंदा, मिट माइट उते छॾे ॾींदा। मैयत दाह करे चवंदो आ, ओ बाबा मूंखे कीअं थो अकेलो छॾियो वञे। ओ मुझा अद्दा, ओ फलाना, ओ मुझा दोस्त फलाना, अरे मुझे किए था मिट्टी जा मण उछलायो, मुखे किए था अकेली सोड़ी सामी में छॾियूं वञो। ओ अद्दा मैयत दाह करे पंहिंजे कांधियुनि खे सॾे सॾे ईअं पियो चवंदो। जेॾी महिल सभु मिट माइट यार दोस्त छॾे वेंदा, उन सोड़ी कब्र में मुंहिंजो दिलबर लजपाल मोहम्मद ईंदो।